पर्यटन स्थल रतनपुर म ए दिन कोयला तस्करी के अवैध कारोबार अपन चरम सीमा म हे, जेमा खनिज विभाग अउ स्थानीय पुलिस प्रशासन द्वारा कोई कार्यवाही नइ होए ले कोल माफिया मन के हौसला बुलंद हे अउ बड़े पैमाना म कोयला तस्करी के काम ला अंजाम देहे जात हे। रतनपुर ह पर्यटन अउ अपन धार्मिक प्रसिद्धि के अलावा कोयला तस्कर के महफूज ठिकाना के नाम म घलो प्रसिद्ध प्राप्त होवत हे। कोरबा क्षेत्र से ट्रक अउ ट्रेलर मन म कोयला भरा के अपन गंतव्य स्थान बर निकलथे। ये गाड़ी मन रतनपुर क्षेत्र ले होके गुजरथे। एही रास्ता म रतनपुर के साथे-साथ बगदेवा, बेलतरा, जाली अउ भरारी तक ये काला हीरा के नाम ले जाने जाए वाला कोयला के अवैध खेल ह लंबा समय ले खुलेआम जोरदार फलत-फूलत हे। रतनपुर नगर पालिका क्षेत्र के भीतर म मां तारा कोल डिपो हे, जेन ह लाइसेंस के आड़ म ये रास्ता ले गुजरने वाला ट्रक अउ ट्रेलर के ड्राइवर मन तीर सांठ-गांठ करके अपन डिपो के भीतर अच्छा किसिम वाले कोयला ल निकाल लेथे अउ वो टेलर मन म जेसीबी के द्वारा घटिया किस्म के कोयला अउ चूरा पत्थर आदि मन ल ओमा लोड करवा के ओखर वजन के भरपाई कर देहे जाथे, जेकर चलते कोयला खरीदने वाला मन ल भारी नुकसान उठाना पड़त हे। बीते साल म तारा कोल डिपो म कुसमुंडा के विजिलेंस टीम द्वारा एक बार छापा घलोक मार रहिस, जेमा उंखर द्वारा लघु उद्योग म जाए वाला कोयला के हेराफेरी के मामला पकड़े गए रहिस। ओकर बाद कोयला डिपो ह बंद हो गए रहिस। दिलचस्प बात तो ये हे कि अब एहर फिर से गुलजार हो गए हे अउ अब ये डिपो के गेट ला हमेशा बंद रखे जाथे, जेन ह सिर्फ ट्रक, ट्रेलर अउ ट्रैक्टर के आए जाए के बेरा ही खुलथे, ताकि अंदर के खेल ला कोनो देखे झन पावय। लेकिन हमर रिपोर्टर द्वारा भारी मशक्कत अउ लंबा इंतजार के बाद ए काला खेल ला कैमरा म कैद करे पाइस। एकर अलावा अइसे कई झन कोल माफिया मन के द्वारा रतनपुर थाना क्षेत्र के अंतर्गत सबले ज्यादा बगदेवा, बेलतरा ले लेके भरारी तक रात के अंधेरा म ये काला खेल ला अंजाम दे जाथे, जेमा ट्रक अउ ट्रेलर ले निर्धारित स्थान म सड़क किनारे कोयला गिरा दिए जाथे अउ ये छोटे कोयला तस्कर मन के द्वारा बिहनिया अंजोर होए के पहिली ट्रैक्टर या छोटे गाड़ी म कोयला ला भर के बड़े कोयला तस्कर मन तीर पहुंचा दिए जाथे। अगर ये छोटे कोयला तस्कर मन तीर कड़ाई ले पूछताछ करे जाए, त बड़े कोयला तस्कर मन गिरफ्त म आ सकत हे। अउ ये सड़क किनारे डंप करे गए कोयला ला हमर डिजिटल रिपोर्टर द्वारा अपन कैमरा म कैद करे के प्रयास करे गइस, त एही दौरान कोल माफिया मन के 8-10 गुंडा के द्वारा उंखर ले जानलेवा हमला करे के प्रयास घलोक करे गइस, जेकर ले ओह जान बचा के उहां ले निकलिस। ए कोल माफिया मन के हौसला इतना ज्यादा काबर बढ़ चुके हे, एहा जांच के विषय आय। ए संबंध म स्थानीय आरक्षी केंद्र म पदस्थ थाना प्रभारी श्याम कुमार सिदार तीर हमर रिपोर्टर द्वारा पूछे गइस, त उंकर द्वारा अपन कर्तव्य ले पल्ला झाड़त हुए ए संबंध म कोई भी बात करे बर इनकार कर दिहिस अउ कहिस के एखर जवाबदारी खनिज विभाग आय, खनिज विभाग ले बात करव कहिके कहिस। अउ उहें जब जिला खनिज अधिकारी आर मालवे कना हमन ए मामला ल लेके गेन, त ओह कहिस के अइसन कोनो जानकारी या सूचना नइ मिले हे। एक धार्मिक, पौराणिक, ऐतिहासिक जगह है। यहाँ पिछले 5-7 माह से देखा जा रहा है कि कोल माफियाओं के द्वारा रतनपुर का जो शांति है, व्यवस्था, वो धूमिल होती जा रही है। आज बगदेवा से लेकर भरारी तक का जगह जगह कोयला डंप किया जा रहा है। जो कोरबा से कोयला निकल के आता है, उसमें जितने भी जहाँ माफिया हैं, कोल माफिया का अपने अलग अलग जगह में अड्डा बनाए हुए हैं, उन लोग के द्वारा उसमें कोयला खाली करवाया जाता है और उस कोयले में ट्रक में जो रोड रोड में बोर है, उसमें पानी डाला जाता है ताकि उसका वजन बना रहे। और उससे हमारी जो रोडें हैं वो भी ख़राब हो रही है, जिससे आवागमन में आने जाने वालों की असुविधा होती है। उसके साथ साथ कोयला का डस्ट भी उड़ता है, जिससे बीमारी फैलने की संभावना रहती है। और ये सब को देखते हुए भी शासन प्रशासन और पुलिस विभाग किसी भी प्रकार का कार्रवाई नहीं करती या अनदेखा कर रही है, जिससे नगर भी में आक्रोश है और कोयला माफियाओं का हौसला इतना बुलंद है कि उन लोग का किसी भी प्रकार का किसी से भी डर नहीं है। और उन बेधड़क पूरा, आप बगदेवा से लेकर भरारी तक चले जाइए, कम से कम 30-40 जगह उन लोग का कोयला डंप होता है। इसको देखते हुए भी पुलिस प्रशासन आज तक कोई कार्रवाई नहीं किया है, ना खनिज विभाग कार्रवाई कर रहा है, ना कि प्रशासन इस तरफ कोई ध्यान दे रहा है। तो रतनपुर की जनता के भी यही हमेशा मांग रही है कि इसको जल्द से जल्द सब बंद हो, ताकि प्रशासन, शासन को भी इसका नुकसान ना हो। लेकिन यहाँ का जो पुलिस विभाग है और कोल माफिया का जो हौसला बुलंद होते जा रहा है, इसको देखते हुए पुलिस विभाग को इसमें सचेत होना चाहिए, उसके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई करना चाहिए। अब देखना ये हे कि ये कोयला तस्करी के खेल कब बंद होथे अउ जिम्मेदार प्रशासन के अधिकारी कब अपन कर्तव्य ला पूरा करके ये कोयला तस्करी ला बंद करा के धार्मिक अउ शांतिप्रिय जगह के नाम ले एखर खोवत प्रसिद्धि ला वापस ला पाथे। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।